श्री स्वामी समर्थ नमस्कार माझ्या प्रेमस्वामी भक्तांना भक्तांना या चमत्कारिक मंत्राला जितक्या वेळेस ऐकले जाते तितक्या वेळेस त्याला फायदा मिळतो भक्तांना स्वामी महाराजांचे चिंतन करताना या मंत्राचा एकदाही जप केल्यास किंवा ऐकल्यास त्याला तत्काळ इच्छित धन प्राप्त होते त्याला इतर लोकांच्या तुलनेत संपत्ती मिळणे खूप सोपे होते या मंत्राचा जप केल्याने किंवा ऐकल्याने माणसांच्या नशिबाचे कुलूप आपोआप उघडते आणि आपार संपत्ती आपोआपच त्याला आयुष्यात येऊ लागते असे मानले जाते की चारही बाजूने त्याच्याकडे पैसे येऊ लागतात आणि प्रत्येक व्यवसायात लाभ मिळू लागतो आणि जो कोणी हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा हे ऐकतो त्याची सर्व पापी दूर होतात आणि त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरून जाते त्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही चमत्कारिक मंत्राने मानव मोक्ष प्राप्त करतो जर तुम्हाला या मंत्राचा प्रभाव लवकरच पाहायचा असेल तर आजच हा मंत्र श्रवण करा या मंत्राचा संपूर्ण लाभ तुम्हाला लगेच कळू लागेल या मंत्र चमत्कारिक मंत्राला एका तुम्हाला लाभ मिळू लागला की तुम्ही रोज ऐकू लागाल हे माझे वचन आहे आज या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका स्वामी भक्तानं तुम्ही मंत्र अर्धा ऐकता म्हणून तुम्हाला या मंत्राचा लाभ मिळत नाही आणि मात्र अर्ध शिक चला तर मित्रों मैं मंत्राला शुरुआत करू श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नम ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नम ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नम ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नम ॐ ीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय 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 स्वामी समर्थाय नमः दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी नमः ओम गुरुदत्तात्रेय स्वामी श्री गुरु ओं स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ ी गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ ीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरु दत्तात्रय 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय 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 स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्ता स्वामी नमः ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी नमः ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्था श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री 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 दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री दत्तात्रेय स्वामी नमः श्री गुरु दत्तात्रेय स्वामी नमः श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ गुरु गुरु ी गुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री दत्तात्रेय स्वामी श्री गुरु दत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ी गुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः दत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु गुरदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामी ओम श्री गुरु गुरुदत्तात्रेय स्वामिसमर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय स्वामि समर्थाय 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 नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेयस्वामीसमर्थाय नमः